तारियो मुझे अमलन मुखे मारियो मुझा साईं मुझो बेड़ो तारियो मुझा आका मुझो बेड़ो तारियो आया परदेस में साईं कयो नज़रे करम साईं गरीबन जो बाग वारियो गरीबन जो बाग वारियो मुझा साईं मुझो बेड़ो तारियो ओ मुझा आका मुझो बेड़ो तारियो डोहन में मां डहे सरहा मेरो मंदड़ो मां महेसर हाँ खुदा जे दुश्मन मुखे खारियो खुदा जे दुश्मन मुखे खारियो मुझा आका मुझो बेड़ो तारियो ओ मुझा साईं मुझो बेड़ो तारियो मुझे अमलन मुखे मारियो मुझा साईं मुझो बेड़ो तारियो जिंदगी केड़े हाल में गुजरी तुझे गम जे संभाल में गुजरी जिंदगी केड़े हाल में गुजरी तोखे सारुल अची रखियो सामूं तोखे सारुल अची रखियो सामूं वेठे वेठे विसाल में गुजरी जिंदगी केड़े हाल में गुजरी ये हयाती हकीकतुन जहड़ी ये हयाती हकीकतुन जहड़ी खाली तुझे ख्याल में गुजरी जिंदगी केड़े हाल में गुजरी थर जो उहो वीरान पर वणंदड़ सहरा ते हर वारीअ जो ज़रड़ो कंहिं पुराणे दास्तान जो पड़ाडो लॻे थो ऐं जिते हवाउनि जो सरगोशन सां गॾु कंहिं अणॼातल साज़ जो सुर सफ़र कंदो आहे उते ई जनम वरितो आहे हिकु अहिड़े आवाज़ जेको कोयल जी कूक वांगुरु मिठो ऐं साज़ जी तार वांगुरु नाज़ुक आहे उमर देस पंहिंजो विसारण ॾुखियो आ मार लरिया मुंहिंजो सागिन रिया मार नरिया मुंहिंजो बदन ही बुखियो आ उमर देस पंहिंजो विसारण ॾुखियो आ उमर देस पंहिंजो विसारण ॾुखियो आ तुंहिंजा महल माड़ियूं असांखे किन भाइन असां थर जा माण्हू असां थर जा माण्हू तुंहिंजो ताब तिखो आ उमर देस पंहिंजो विसारण ॾुखियो आ मार नरिया मुंहिंजो बदन ही बुखियो आ उमर देस पंहिंजो विसारण ॾुखियो आ भेनर मुंहिंजा हुजनि हयाती सांगिन लाया ॾाढा ॾींहं ओ अल्लाह मोहबत जा वसन में अल्लाह ओ अल्लाह मोहबत जा वसन में अल्लाह भेनर मुंहिंजा हुजनि हयाती मारुनि लाया ॾाढा ॾींहं ओ ॾाॾे विया
झोपड़ियूं अला ओ अला सामा ॾेई वियुमि सूर अला ओ अला सामा ॾेई वियुमि सूर अला भेनर मुंहिंजा हुजनि हयाती मार न लाया ॾाढा ॾींहं भेनर मुंहिंजा हुजनि हयाती सांगिन लाया ॾाढा ॾींहं मुदत खां मुंहिंजा मिठड़ा नेणनि में नीर आहिनि झोरे वई जुदाई झोरे वई जुदाई जीअड़े में जीर आहिनि मुदत खां मुंहिंजा मिठड़ा नेणनि में नीर आहिनि दिल त चवे थी मुंहिंजी आऊं अचां ॾे पर छा कयां छा पर छा कयां छा ज़ालिम ज़ंजीर आहिनि मुदत खां मुंहिंजा मिठड़ा नेणनि में नीर आहिनि उन सां मिलाप मुंहिंजो थींदो त कीअं थींदो मिसकीन माण्हू मिसकीन माण्हू हुअ त अमीर आहिनि मुदत खां मुंहिंजा मिठड़ा नेणनि में नीर आहिनि हिकु दूरी दोस्तन जी बीमारी जहिड़ी मौसम अहिड़ियूं हुलल हवाऊं अहिड़ियूं हुलल हवाऊं जहिड़ा के तीर आहिनि मुदत खां मुंहिंजा मिठड़ा नेणनि में नीर आहिनि झोरे वई जुदाई झोरे वई जुदाई जीअड़े में जीर आहिनि मुदत खां मुंहिंजा मिठड़ा नेणनि में नीर आहिनि तो आवाज़ आहे शकीला नून जो घोट सिंगारो नून जी धीअ जंहिं थर जी मिटीअ मां उभरी दुनिया खे ॿुधायो त रेगिस्तान जी वारीअ में रुगो ॾुख न पर सुर सुरूर ऐं सूंहं बि वसियल आहिनि कमुंदछरी आहे बीजा रात ठरी आहे अहिड़े में अचण तुंहिंजो भागल जी भरी आहे हिकु मुंदछरी आहे बीजा रात ठरी आहे माया न मडी मूं वटि माड़ियूं न की महला तूं साओ वेस ढकियो धरती वठियूं थर बर बर सातूं अॾी तोले असां प्यारा पखड़े जी डरी आहे अहिड़े में अचण तुंहिंजो पागल जी भरी आहे हिकु मुंदछरी आहे बीजा रात ठरी आहे तर मोर बोलिया त तूं यादि आए अखिल लुढ़क गोलिया त तूं यादि आए अखिल लुढ़क गोलिया त तूं यादि आए तितर मोर बोलिया त तूं यादि आए तितर मोर बोलिया त तूं यादि आए
सुहाई में आहिल सिबियल तुंहिंजो सारो चढ़ियो चंड ढोलिया त तूं यादि आए तितर मोर बोलिया त तूं यादि आए। 3 साल अॻु सिंध टीवी न्यूज़ जे प्रोग्राम रिपोर्ट टाइम में शकीला नून ते प्रोफाइल रिपोर्ट नशर थी ऐं हुन मीडिया जे जान में पहिरियों भेरो सिंध टीवी न्यूज़ जी स्क्रीन तां पंहिंजे गले जो जादू छेड़ियो। पर कोई हौसलो न दींदो आ इश्क दगा तकदीरां चुकियां अदल वे खाख त्यार वसाइयां अदल वे खाख त्यार वसाइयां काश हर जॾहिं के भी कोयल सुर लगायो तने लवेतर विछोड़ो वधायो जॾहिं माक मुखड़ियो भिनीअ जो भिॼायो अलाए छो मां जो अखियूं यादि आयो अलाए छो मां जो अखियूं यादि आयो अलाए छो क्यों याद जॾहिं के भी बादल मलारियूं वसायूं अलाए छो मां जो क्यों याद जॾहिं तो खाने जो नातो छिनो तॾहिं दूर आकाश के जॾहिं तो खाने जो नातो छिनो तॾहिं दूर आकाश के जॾहिं जीअ झोरण ही आयूं जुदायूं अलाए छो मां जो अखियूं यादि आयूं अलाए छो मां जो अखियूं यादि आयूं अलाए छो मां जो अखियूं यादि आयूं जॾहिं के भी बादल मलारियूं वसायूं अलाए छो मां जो अखियूं यादि आयूं जॾहिं के भी बादल मलारियूं वसायूं अलाए छो मां जो अखियूं यादि आयूं। उन रिपोर्ट नशर थियण बैदि सिंध जे राग ऐं रागधारीअ जी दुनिया में थर जी सुकल भिटनि मां नई कोयल जनम वरितो। मौसीक़ीअ सां चार रखंदड़ जे दिलनि में हुन जा सुर छाइंजी विया। थर जे हर भिट हर बादल ऐं हर चंड संस आवाज़ सां गॾु ॻाइण लॻो। खेसि चइजो त मूंखे निहारे वञे खेसि चइजो त मूंखे निहारे वञे या जियारे वञे या तमारे वञे आली काठी जियां मां दुखी पियो दुखां को त तीली ॾिए को त बारे वञे या जियारे वञे या तमारे वञे खेसि चइजो त मूंखे। पर शकीला जो सफ़र सवलो न हो। थर जे उन्हनि ॻोठाणनि इलाइक़नि में जिते अॼु बि नियाणियुनि जी आज़ादीअ ते पाबंदियूं आहिनि उते शकीला पंहिंजे समाज जे रवायतनि सां नरमीअ सां बग़ावत करे सुरनि जे रस्ते तां मंज़िल ॾांहुं वधी। संस आवाज़ न रुॻो फन पर मज़ाहिमत ऐं उमीद जो
पैगाम बणिजी वियो। ॻोठाणी हिकु थर जी छोकिरी घर शुरूआत में ॾाढियूं तनक़ीदूं थींदियूं हुयूं ऐं हाणे त माण्हू कुझु सपोर्ट कनि था। अञा कुझु माण्हू अहिड़ा बि आहिनि जेके तनक़ीद कनि था, पर इनशाला कुझु थी वेंदासीं त पोइ उहे बि चुप थी वेंदा। उमीदूं त वॾियूं आहिनि। इनशाला मुंहिंजी कोशिशि आहे त असांजे जेके थर जा फनकार आहिनि, उस्ताद आहिनि असांजा, उहे असांखे थोरो टाइम ॾियनि, कुझु सेखारीनि। ऐं असांजे सिंध जा बि जेके सुठा सुठा आर्टिस्ट आहिनि, फनकार आहिनि वॾा, उहे असांखे थोरो टाइम ॾियनि ऐं कुझु सेखारण लाइ, त जीअं असांखे बि वॾो स्टेज मिली सघे ऐं कुझु नालो थी सघे। मैडम आबदा परवीन सां मिलण जी ॾाढी ख़्वाहिश आहे ऐं उन सां गॾु वेहण जी, उन सां कचहरी करण जी ॾाढी ख़्वाहिश आहे। फनकारनि में असांजे थर जा खोड़ सारा फनकार आहिनि। उस्ताद रजब फ़क़ीर आहे, उस्ताद शफ़ी फ़क़ीर आहे, ॿिया बि असांजा जेके आहिनि उस्ताद रफ़ीक फ़क़ीर, जेके बि आहिनि असांजा थर जा फनकार, उहे ख़ूबसूरत लॻंदा आहिनि, सुठा, उनखे ॿुधंदी बि आहियां। ऐं ख़ासि करे सिंध जे जेको मुमताज़ लाशारी आहे, या मैडम आबदा परवीन आहे, सनम मारवी आहे, ॿिया बि खोड़ सारा आहिनि, सो मूंखे तमामु घणो सुठा लॻंदा आहिनि, उन्हनि खे दिलि सां ॿुधंदी बि आहियां। शकीला नून चवे थी त जेको मक़ाम अॼु हासिल कयो आहे इहो सिंध टीवीअ जी महिरबानीअ सां मुमकिन थियो, जिन मूं जहिड़ी थर जी नियाणीअ खे आवाज़ ॾियण जो हौसलो ॾिनो। घर में कमकार कंदड़ छोकिरी आहे, उहो उनजो जेको बि नालो थियो आहे, असांजा सिंधी मीडिया जा जेके चैनल आहिनि उन्हनि असांखे सुठो सपोर्ट कयो, स्पेशली सिंध टीवी जेको मुंहिंजी डॉक्यूमेंट्री हलाई हुई पंहिंजे चैनल सिंध टीवी न्यूज़ तां। ऐं उनखां पोइ साईं हबीबला मेमन साहब जेको नोटिस वरितो, ऐं पहिरियों दफ़ो मां हैदराबाद में प्रोग्राम कयो, ऐं ख़ुशी में मूंखे ॾाढी महसूसु थी उन टाइम जो, त मां हिकु ॻोठ जी छोकिरी थी करे ऐं हिकु थर जी घरेलू कमु कंदड़ छोकिरी हेतिरो अॻिते वयसि। पहिरियों दफ़ो हैदराबाद वञण जी मूंखे ॾाढी ख़ुशी हुई ऐं इनशाला अञा बि महिनत कयां पई ऐं कामयाबु थियण जी कोशिशि कंदासीं इनशाला। मुंहिंजी बसि कोशिशि इहा हूंदी त महिनत वधीक करे ऐं पंहिंजो पाण खे कुझु करे ॾेखारियां। हाणे शकीला नून जो नालो लोक मौसीक़े जे नए सुर जी अलामत बणिजी चुको आहे। कराचीअ जे स्टेज खां इस्लामाबाद जे ऑडिटोरियम ताईं संस आवाज़ थर जे हवाउनि सां गॾु गूंजे थो। वो दिल कहाँ से लाऊं, तेरी याद जो भुला दे, मुझे याद आने वाले कोई रास्ता बता दे, वो दिल कहाँ से लाऊं, तेरी याद जो भुला दे। मेरे दिल ने तुझको चाहा, क्या यही मेरी खता है, मेरे दिल ने तुझको चाहा, क्या यही मेरी खता है, माना खता है लेकिन ऐसी तो ना सजा दे, वो दिल कहाँ से लाऊं, तेरी याद जो भुला दे। की आँख से आंसू छलक पड़े, हसरत भरी निगाह बड़ा काम कर गई, हमने बचा ही लाख मगर, हमने बचा ही लाख मगर फिर उधर गई, महफिल में बार बार किसी पर नजर गई, उनको खबर करो के है बिस्मिल करीब मर्क, उनको खबर करो के है बिस्मिल करीब मर्क, वो आएंगे जरूर जोन तक खबर गई, हमने बचा ही लाख मगर, हमने बचा ही लाख मगर फिर उधर गई, महफिल में बार बार किसी पर नजर गई, से तूने मुझे दीवाना बना रखा है,
संग हर शख्स ने संग हर शख्स ने हाथों में उठा रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है। उनके दिल पर भी कड़ी इश्क में गुजरी होगी, नाम जिसने भी मोहब्बत का सजा रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है। पत्थरों आज मेरे सर पे बरसते क्यों हो, मैंने तुमको भी कभी अपना खुदा रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है। संग हर शख्स ने हाथों में उठा रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है। हमको किसके हमने मारा, ये कहानी फिर सही, दिल के लुटने का सबब पूछो न सबके सामने, नाम आएगा तुम्हारा, नाम आएगा तुम्हारा, ये कहानी फिर सही, हमको किसके हमने मारा, ये कहानी फिर सही। खरजी लोक मौसीक़ी के जेको रूह माई भागी ऐं फौजिया सुमरो जड़न गायकनि ॾिनो हो, तंहिंखे हाणे शकीला नून पंहिंजे नए लहजे ऐं दर्द भरियल सुरनि सां नओं जीवन ॾिनो आहे। संस आवाज़ में थर जी हवा जी थधाण, माण्हुनि जी मोहबत ऐं धरतीअ जी सचाई समायल आहे। वोण लुॾण लॻा मिर्चा में चूंड पड़ा, हूं भी उभी तांजे वाटा जुआ, जानीड़ा हूं भी उभी तांजे वाटा जुआ, चुनड़ी में मेल पड़ियो अखियां में आंसू ढरिया, चुनड़ी में मेल पड़ियो अखियां में आंसू ढरिया, हूं भी उभी तांजे बाटा जुआ, जानीड़ा हूं भी उभी तांजे बाटा जुआ। तिन्ना तो मुबारका तू जाए सुखियो बेठो, तांजा तिन्ना वायदा विसरे गया, जानीड़ा तांजा तिन्ना वायदा विसरे गया, वारा में नारा ते में से कोल करया, वारा में नारा ते में से कोल करया, हो भी उभी तांजे बाटा जुआ, जानीड़ा हो भी उभी तांजे बाटा जुआ। आवण जावण छोड़ो ते में से बोलण चालण छोड़ो, ते हूँ तो तारे सूरत रो पुजारी, हाँ अरे हूँ तो तारे प्रेम रो प्यासी, हाँ रे आवण जावण छोड़ो ते में से बोलण चालण छोड़ो, ते दिल में डस डस भेरा मारे आंगणिए तू आतो रे, हे पुछण गाछण छोड़ो ते में से बोलण चालण छोड़ो, ते पुछण गाछण छोड़ो ते में से बोलण चालण छोड़ो, ते हूँ तो तारे सूरत रो पुजारी, हाँ अरे हूँ तो तारे प्रेम रो प्यासी, हाँ जीअण मां जो ते भेड़ो, मरण मां जो ते भेड़ो, मरण जीअण छोड़ो ते में से बोलण चालण छोड़ो, ते
बोलण चालण छोड़ियो ते हूँ तो तारे सूरत रो पुजारी हाँ अरे हूँ तो तारे प्रेम रो प्यासी हाँ रोए रोए रोज तू सावण ना हसातो रोए ए हसण रोवण छोड़ियो ते में से बोलण चालण छोड़ियो ते हसण रोवण छोड़ियो ते में से बोलण चालण छोड़ियो ते हूँ तो तारे सूरत रो पुजारी हाँ अरे हूँ तो तारे प्रेम रो प्यासी हाँ तिन्ना तो मुबारखा तू जाए सुखियो बैठो ताजा तिना वायदा विसरे गया जानीड़ा ताजा तिना वायदा विसरे गया 12 में नाराते में से कोल करया 12 में नाराते में से कोल करया उभी उभी ताजे बाटा जुआ जानीड़ा उभी उभी ताजे बाटा जुआ। शकीला नून सिर्फ गाए नथी पर संस हर सुर में थर जो दर्द हुसन ऐं उम्मीद ॻोल्हे थी। संस आवाज़ थर जे भिचन खां निकिरी आकाश जे सितारनि ताईं पहुचे थो ऐं ॿुधाईंदो रहे थो त सिंध जी लोक मौसीक़ी अॼु बि जीअरी आहे ऐं थर जी धरती अॼु बि ॻाए रही आहे। हिन दिल करण थे चाह्या तो सां हजार झेड़ा पर दिल वरी चयो ये पर दिल वरी चयो ये तो सा हिसाब केड़ा हिन दिल करण थे चाह्या तो सां हजार झेड़ा ई प्यार प्यार आहे वापार यार नाहे वेही कजल पोइ केड़ा वेही कजल पोइ केड़ा हर बात ते बखेड़ा हिन दिल करण थे चाह्या तो सां हजार झेड़ा छा तराणा करे वयो आही छा तराणा करे वयो आही दाणा दाणा करे वयो आही दाणा दाणा करे वयो आही मुरकड़ा मुरकड़ा हुया मंज़र मुरकड़ा मुरकड़ा हुया मंज़र सबन माणा करे वयो आही दाणा दाणा करे वयो आही दिल खे धोड़ी दड़ ये घड़ी आहे शाम लड़ी आहे शाम लड़ी आहे दिल खे धोड़ी दड़ ये घड़ी आहे दिल बरखा दूरी दिल बरखा दूरी के निकड़ी आहे शाम लड़ी आहे दिल खे धोड़ी दड़ ये घड़ी आहे दिल खे धोड़ी दड़ ये घड़ी